जय श्री कृष्णा, राधे राधे। ए जदो माँ बेटा वे, माँ बाप वे, बेटो वेवे, वने ननद कनन मोकरो वेवे, बेटा रो ने परणी ने लावे, अथवा आरा टारा करे, पूजा पाठ में हमजे नी, धर्म ध्यान में हमजे नी, हाउजी ने गांठे नी, होराजी ने गांठे नी, यूं करता लगा हाउजी होराजी मरी गया, हाउजी होराजी मरी गया, तो अबे हराद आवे, पूनम अमावस लग हराद आवे, 16 दन हराद करना पड़े, तो वा कई पूगती है। आ तो के ओ लोगां ने खवायो भाई, मूं कटे धूप देऊं, वो फलाणा ने खवायो भाई, कटे धूप देऊं, कटे हराद करूं, कटे जो ब्राह्मण ने जिमाऊं, कटे भोग लगाऊं। तो वा यूं करते वा कई पूगती, हरा रो ढूंढो नी वे पखावा हरो, जणी हरा रो ढूंढिया रो धूप दे देती। अन रोज करी देती। तो अबे पूर्वज दे 11-12 बजे खाइन पीन तर्पण वेन पूर्वज ही अपरे ऊपरे है। जैसा पूर्वज पूर्वज आपा भेरा हुआ जो पूर्वज पूर्वज सब वाता करे। आज तो मारे बेटे खीर पूरी खवाई, आज मने मालपा पूरी खवाई, आज मने वो खवायो, पांच ही पकवान खवाया। के करे था क्यों बेटा रे एकाड़ी, था रोई क्यों रिया, अठी आवो। के कई करा, थाने कई जिमायो, माने वो जिमायो, देखे तो हरा हरा ढूंढिया फेरा वीरा। के असा थारो बेटो, बेटो, हाँ, मने हरा हरा ढूंढिया री धूप दीदी, मां भूखा मरी रा, असा वे गया। के जदी सब पूर्वजां ने गुस्सो आयो, असा बेटो कई काम रो, आप दो हराप, जो वने हियो जो नाश वे गयो बेटा रो, पूर्वज है। हरादा में हराप दीदी, वने भोग नी लगायो, भाणे देवरी ने नी जिमायो, ब्राह्मण ने नी जिमायो, ब्राह्मण व्यो, भोग कन्ने नी लगायो, 5 रुपया रो दूध लाइन खीर नी बनाई, अन वणा पूर्वजां ने तर्पण नी कीधा, जना वणा हराप दीधा, पूर्वज भेरा वीन सब जना, आ तो 10-12 वे गया, ये खावा पर अन्न बारिया वे गया। अबे अटियो कटु आटो मांगी लावे, कटु दार मंगाई लावे, वणा घर रो गुजारो वे। ओहो, आज यो चोरी वे गई, यूं करते लगा, वणा घर में कई रियो कोई नी, कबे कई करा। आज पाड़ोसी एक दन दे दे, दो दन दे दे, परिवार तीन दन दे दे, चार दन कुण दे, कणी नी दीधो। भूखा मरवा लगा। जदी एक साधु आयो, जने पूछायो, का मारा घर में यो कई वे गयो, खूब खाता पीता या? के भाई थाने पूर्वजां रो दोष है, अन थाने हे जो हराद कदी करो के नी करो, थाने हाउजी होराजी रा पूर्वज रो दोष है, के मां तो कदी करा नी, देऊं नी धूप ढूंढिया री। हाँ, जदी थाने भी हराप पड़िया, के जदी अबे एक मानो तो पूर्वज ने हाउजी होराजी रा नाम रो, आ भाणे पांच जणा ने जिमाजो, भाणे देवरी ने जिमाजो, बेन बेटी ने जिमाजो, दो ब्राह्मण ने जिमाजो, ज्यादा नी वे तो अतरो की करजो, न भोग लगाजो, खीर पूड़ी करजो। झट वणी क्यो दोष ने हटावा रे लिए पाड़ोसन कोड़े गी, मने थोड़ो दूध शक्कर दे दो, चावल दे दो। जड़ी के नी दां रोज के मारे पूर्वजा रे है, आज भोग ला पूर्वजा रा नाम हूँ पाड़ोसी अतरो अतरो सामान काढ़ी दे दीदो है। झट वणी खीर पूड़ी वणाई दीदी है, भोग लगायो है। अन आज पूर्वज है, आज डेरी रे बारने ओरे कोरे फरी रा ज्यूं भोग लगायो है। अन पूर्वज तो तरपत वे गया है। वा खीर पूड़ी है जो खावो, कोई भी तो वारना रा भूखा है। अन जाइट है जो पूर्वज पाछा सब नाची रा कूदी रा। का रे भाई आज सा एकाड़ी क्यों बेटा, अबे अठे तो आवो, के आज थारे कई कीधो, के आज तो मने अतरा वरू आज मारी बेटा वहू है खीर रो भोग लगायो है, पूड़ी वणाई है, नहीं है, अबे वणा रे खावा रो कई है कोई नी, न वणा रे पाछो है जो दशा हुदी।